आधा अधूरा कुछ नहीं होय, सब पूरा पूरा होथे। रंग रंग के वो रानी सपना देखा। बहुत जल्दी मुलाकात होही तोर से, मिस्टर किसान। तैं चंदा मैं हँव तो। कइसे घेरी बेरी पूजा सब नावत रहिथस यार? अब भांवर के पारी हे। जब प्यार नहीं मिले ना, तो कभू कभू छीने ल घलो पड़थे। अनुज शर्मा के मूवी संगवारी हो 18 अप्रैल के आपके नजदीकी सिनेमा घर में लग जाही, लेकिन ओखर से पहली एक बहुत बड़ ग्रांड मीटअप होने वाला है राजधानी रायपुर के मुक्ताकाशी में। जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हैं यहाँ पर किस तरीका से अभी तैयारी चलत हे। और ये मुक्ताकाशी हवय अपन गढ़ कलेवा के पीछे में लगे हुए हे। तो संगवारी हो, आप मन जब भी आहा तो मुक्ताकाशी घड़ी चौक के पास है, गढ़ कलेवा बोलहा तो यहाँ पर कोई भी पहुँचा दिही मुक्ताकाशी जगह, ठीक है ना। आप मन देख सकत हैं यहाँ पर बैठे की भी व्यवस्था है। शाम के 6 बजे ओपन मीटअप शुरू हो जाही, तो आप सब मन पहुँचा, ये ओपन मीटअप ला सफल बनावा। और संगवारी हो, बहुत दिन बाद अनुज शर्मा सर के कोई छत्तीसगढ़ी मूवी आवत है विधायक बने के बाद। प्लस पॉइंट ये है संगवारी हो, एमा अनिकृति चौहान और अनुज शर्मा सर पहली बार बड़े पर्दा में नजर आहा है। और प्लस पॉइंट ये भी हवय कि एमा आरजे सिद्धांत भी हवय। जी हाँ संगवारी हो, जेला आप मन रेडियो वगैरह में ओखर आवाज़ ला सुनत रहे हो, भैया भी एमा एंट्री मारे हे विलन के रोल, ओखर देखे ल मिलही अपन ए सुहाग पिक्चर ला देखव तो। बाकी आप मन देख सकत हव मुक्ताकाशी में किस तरीका से तैयारी, बड़े बड़े मंच भी बन चुके हैं। आप मन देख सकत हव यहाँ पर बांस वगैरह भी गड़ चुके हैं, ठीक है ना। तो आप मन आवव 13 अप्रैल के शाम 6 बजे और ये मीटअप ला सफल बनाओ। बहुत ही जबरदस्त तरीका से मीटअप होने वाला है। विधायक बने के बाद पहली छत्तीसगढ़ी मूवी है अनुज शर्मा सर के, तो कुछ यादगार पल और कुछ नया करत हैं मूवी ला लेके, है ना। ग्रांड मीटअप ये देख सकत हैं, यहाँ पर पूरा तैयारी चलत है। बाकी आप मन कमेंट करके बतावा कि आप मन मीटअप में आहो कि नहीं।